أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। طاسيم تلك آيات الكتاب المبين त्वा सीन मीम ही खोले बयान कंदड़ किताब जूं आयतूं आहिनि। لعلك باخع نفسك ألا يكونوا مؤمنين إن نشأ ننزل عليهم من السماء آية فظلت أعناقهم لها خاضعين ऐ नबी मता इन्हे गम में तूं पंहिंजी जान विञाए वेहीं त इहे ईमान नथा आणीनि। असां चाहियूं त आसमान मां अहिड़ी निशानी नाज़िल करे सघूं था जो संदन कंध उन जे आॾो झुकी पवनि। وما يأتيهم من ذكر من الرحمن محدث إلا كانوا عنه معرضين فقد كذبوا فسيأتيهم أنباء ما كانوا به يستهزئون वटन रहमान वटां जेका बि का नई नसीहत अचे थी त ही उन खां मुंहुं मोड़े था छॾीनि। हाणे जो हुननि खणी कूड़ भायो आहे त सिघो ई खेनि उन ई शइ जी हक़ीक़त जंहिं ते पिया था ठठोलियूं कनि मालूम थी वेंदी। أولم يروا إلى الأرض كم أنبتنا فيها من كل زوج كريم إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं छा इन्हनि ज़मीन ते का नज़र ई न विधी आहे त असां इन में केतिरे न जजे मिक़दार में हर क़िस्म जूं भलियूं शयूं उपायूं आहिनि। बेशक इन में हिकिड़ी निशानी आहे पर उन्हनि मां घणा मञण वारा न आहिनि। ऐं दर हक़ीक़त तुंहिंजो रब ज़बरदस्त बि आहे ऐं रहीम बि। وإذ نادى ربك موسى أن ائت القوم الظالمين قوم فرعون ألا يتقون जॾहिं तुंहिंजे रब मूसा खे सॾे चयो हो त ज़ालिम क़ौम वटि वञ फिरौन जी क़ौम वटि, छा उहे डिॼनि नथा? قال رب إني أخاف أن يكذبون ويضيق صدري ولا ينطلق لساني فأرسل إلى هارون ولهم علي ذنب فأخاف أن يقتلون हुन अर्ज़ कयो, ऐ मुंहिंजा रब मूंखे डपु आहे त उहे मूंखे कूड़ो भाईंदा। मुंहिंजो त सीनो थो घुटिजे ऐं वरी ज़बान बि नथी हले। सो तूं हारून ॾांहुं रिसालत मोकिल ऐं मूं ते त उन्हनि जो हिकिड़ो ॾोह बि आहे, तंहिं करे मां डिॼां थो त हू मूंखे मारे छॾींदा। قال كلا فاذهبا بآياتنا إنا معكم مستمعون فأتيا فرعون فقولا إنا رسول رب العالمين أن أرسل معنا بني إسرائيل फरमायाई, कॾहिं बि न, तव्हां ॿई वञो असांजूं निशानियूं खणी, असां तव्हां सां गॾु सभु कुझु पिया ॿुधंदासूं। वञो फिरौन ॾांहुं वञी चओसि त असांखे सारे जहान जे रब मोकिलियो आहे त तूं बनी इसराईल खे असां सां हलण ॾे। قال ألم نربك فينا وليدا ولبثت فينا من عمرك سنين
وفعلت فعلتك التي فعلت وأنت من الكافرين फिरौन चयो छा असां तोखे पाण वटि नंढड़ो करे न पालियो हो ऐं तो त पंहिंजी हयातीअ जा केतिरा ई साल असां वटि गुज़ारिया ऐं पोइ उहो कमु कयई जेको करे वेठो हुए तूं त ॾाढो को अहसान फरामोश आहीं قال فعلتها إذا وأنا من الضالين ففررت منكم لما خفتكم فوهب لي ربي حكما وجعلني من المرسلين وتلك نعمة تمنها علي أن عبدت بني إسرائيل मूसा जवाब ॾिनो त मां तंहिं वक़्तु उहो कमु भुल में करे वेठो हुअसि पोइ मां तव्हांजे भव खां भॼी वियुसि उन खां पोइ मुंहिंजे रब मूंखे फ़ैसिले करण जी क़ाबिलियत अता कई ऐं मूंखे रसूलनि में शामिल कयाई बाक़ी तुंहिंजो उहो अहसान जंहिंजो तूं मूंखे महिणो ॾिनो आहे त उन जी हक़ीक़त हीअ आहे त तो बनी इसराईल खे ग़ुलाम बनाए छॾियो हो قال فرعون وما رب العالمين फिरौन चयो ऐं उहो रब्बुल आलमीन छा थींदो आहे قال رب السماوات والأرض وما بينهما إن كنتم موقنين मूसा जवाब ॾिनो आसमाननि ऐं ज़मीन जो रब ऐं उन्हनि समूरियुनि शयुनि जो रब जेकी आसमाननि ऐं ज़मीन जे विच में आहिनि जेकॾहिं तव्हां यकीन करण वारा आहियो قال لمن حوله ألا تستمعون फिरौन चौधारी वेठलनि खे चयो छा नथा ॿुधो قال ربكم ورب آبائكم الأولين मूसा चयुनि तव्हांजो बि रब ऐं तव्हांजे गुज़री वियल अबनि ॾाॾनि जो बि रब قال إن رسولكم الذي أرسل إليكم لمجنون फिरौन चयो तव्हांजो इहो रसूल जेको तव्हां ॾांहुं मोकिलियो वियो आहे चरियो थो लॻे قال رب المشرق والمغرب وما بينهما إن كنتم تعقلون मूसा चयो उभरंदे तोड़े उल्हंदे ऐं जेकी संदन विच में आहे सभिनी जो रब जेकॾहिं कुझु अकुल अथव قال لئن اتخذت إلها غيري لأجعلنك من المسجونين फिरौन चयसि जेकॾहिं तो मूंखां सवाइ कंहिं ॿिए खे महबूद बनायो त तोखे बि उन्हनि माण्हुनि में शामिल कंदुसि जेकी जेलनि में पिया आहिनि قال أولو جئتك بشيء مبين मूसा चयुसि जेतोणीकि तुंहिंजे आॾो का पधरी शइ बि आणियां قال فأت به إن كنت من الصادقين फिरौन चयसि चङो भला आण जेकॾहिं तूं सचो आहीं فألقى عصاه فإذا هي ثعبان مبين ونزع يده فإذا هي بيضاء للناظرين मूसा पंहिंजी लठ उछलाई त हिकदमि उहो हिकिड़ो पधरो वासींग नांग हो वरी हुन पंहिंजो हथ ॿाहिरि कढियो त उहो सभिनी ॾिसण वारनि आॾो चमकी रहियो हो قال للملأ حوله إن هذا لساحر عليم يريد أن يخرجكم من أرضكم بسحره فماذا تأمرون फिरौन पंहिंजे चौधारी वेठल सरदारनि खे चयो इहो शख़्स बेशक वॾो माहिर जादूगर आहे चाहे थो त पंहिंजे जादूअ जे ज़ोर ते तव्हांखे तव्हांजे मुल्क मां कढी छॾे हाणे ॿुधायो छा था फ़ैसिलो करियो
قالوا أرجه وأخاه وابعث في المدائن حاشرين يأتوك بكل سحار عليم उन्हनि चयो हिन खे ऐं संदसि भाउ खे तरसाए ऐं शहरनि में पढ़े वारा मोकिल त हर हिक ॾाहे सेब ते जादूगर खे आणे हाज़िर कनि। فجمع السحرة لميقات يوم معلوم وقيل للناس هل أنتم مجتمعون لعلنا نتبع السحرة إن كانوا هم الغالبين सो मुक़रर कयल ॾींहं जे पूरे वक़्त ते सभई जादूगर गॾु कया विया ऐं माण्हुनि खे चयो वियो त छा अवीं गॾु थींदो त मन असां बि जादूगरनि जे कढ लॻी पऊं जेकॾहिं हू सोभारा थिया। فلما جاء السحرة قالوا لفرعون أئن لنا لأجرا إن كنا نحن الغالبين जॾहिं जादूगर मैदान में अची विया त उन्हनि फिरौन खे चयो छा असांखे इनाम मिलंदो जेकॾहिं सोभ असांजी थी। قال نعم وإنكم إذا لمن المقربين हुन चयुनि हाओ ऐं पोइ त तव्हां मुंहिंजनि वेझनि माण्हुनि में शामिल थी वेंदो। قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقون मूसा चयुनि उछलायो जेके उछलाइणो अथव। فألقوا حبالهم وعصيهم وقالوا بعزة فرعون إنا لنحن الغالبون उन्हनि हिकदम पंहिंजूं नोड़ियूं ऐं लठियूं उछलायूं ऐं चवण लॻा फिरौन जी इज़त जो कसम असां ई सोभारा थींदासूं। فألقى موسى عصاه فإذا هي تلقف ما يأفكون فألقي السحرة ساجدين قالوا آمنا برب العالمين رب موسى وهارون पोइ वरी मूसा जो पंहिंजे लठ उछलाई त उमालक उहा उन्हनि जे ठगी जे ठाहनि खे गिड़काईंदी वई। उन ते समूरा जादूगर पंहिंजो पाण सजदे में किरी पिया ऐं चयाऊं त मञियोसीं रब्बुल आलमीन खे, मूसा ऐं हारून जे रब खे। قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلسوف تعلمون لأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم أجمعين फिरौन चयनि तव्हां मूसा जी ॻाल्हि मञे विया, इन खां अॻे ई जो मां का इजाज़त ॾियांव, पक ई पक हीउ तव्हांजो वॾो आहे जंहिं तव्हांखे जादू सेखारियो आहे। चङो इजो पयव थी ख़बर, मां तव्हां सभिनी जा हथ ऐं पेर उबतड़ पासनि खां वढराईंदुसि ऐं फाहीअ चाढ़ींदुसि। قالوا لا ضير إنا إلى ربنا منقلبون إنا نطمع أن يغفر لنا ربنا خطايانا أن كنا أول المؤمنين उन्हनि वराणी ॾिनी, परवाह नाहे, असां त पंहिंजे रब वटि वञी पहुचंदासूं। असांखे उम्मीद आहे त असांजो रब असांजा गुनाह माफ़ करे छॾींदो, छो जो सभिनी खां अव्वल असां ईमान आंदो आहे। وأوحينا إلى موسى أن أسر بعبادي إنكم متبعون असां मूसा खे वही कयो त रातो वाह मुंहिंजनि ॿारनि खे वठी निकिरी वञ, तव्हांजे कढ ज़रूर पवंदा।
فأرسل فرعون في المدائن حاشرين إن هؤلاء لشرذمة قليلون وإنهم لنا لغائظون وإنا لجميع حاذرون पोइ फिरौन शहरनि ॾे माण्हू गॾु कंदड़ मोकिलिया त उहे के थोरा माण्हू आहिनि ऐं उन्हनि असांखे ॾाढो कावड़ायो आहे ऐं असां त हिकु अहिड़ी जमात आहियूं जिन खे हर वक़्तु सुजाॻ रहणो आहे فأخرجناهم من جنات وعيون وكنوز ومقام كريم كذلك وأورثناها بني إسرائيل अहिड़ी रीत असां खेनि संदन बाग़नि ऐं चश्मनि ऐं खज़ाननि ऐं संदन आलीशान जायुनि मां ॿाहिरि कढी आयासूं इहो त थियो उन्हनि सां ऐं बनी इसराईल खे वरी असां इन्हनि सभिनी शयुनि जो वारिस बणायो فأتبعوهم مشرقين सुबुह थींदे ई उहे माण्हू संदन पुठियां पिया فلما تراءى الجمعان قال أصحاب موسى إنا لمدركون قال كلا إن معي ربي سيهدين जॾहिं ॿिन्ही टोलनि हिक ॿिए खे ॾिठो त मूसा जे साथियुनि वठी दाह कई त असां त सोघा थी वियासूं मूसा चयुनि हरगिज़ न मूसा मुंहिंजो रब आहे हू ज़रूर मूंखे का वाट ॾसींदो فأوحينا إلى موسى أن اضرب بعصاك البحر فانفلق فكان كل فرق كالطود العظيم असां मूसा खे वही वसीले हुकुम ॾिनो त हण पंहिंजे लठ समुंड ते पोइ हिकदमि समुंड फाटी पियो ऐं हर हिकु भाङो हिकु वॾे जबल वांगुरु थी पियो وأزلفنا ثم الآخرين ऐं असां ॿिए टोले खे बि आणे उन जाइ जे वेझो कयोसीं وأنجينا موسى ومن معه أجمعين ثم أغرقنا الآخرين ऐं मूसा ऐं उन्हनि सभिनी खे जेकी साणस गॾु हुआ असां बचाए वरितो ऐं ॿियनि खे गरक़ करे छॾियोसीं إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم इन्हीअ में हिकिड़ी निशानी आहे पर उन्हनि माण्हुनि मां अक्सर मञण वारा न आहिनि ऐं हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त बि आहे ऐं रहम कंदड़ बि واتل عليهم نبأ إبراهيم إذ قال لأبيه وقومه ما تعبدون ऐं उन्हनि खे इब्राहिम जो किस्सो ॿुधाए जॾहिं हुन पंहिंजे पीउ ऐं क़ौम खां पुछियो हो त इहे छा आहिनि जिन खे तव्हां पूॼो था قالوا نعبد أصناما فنظل لها عاكفين उन्हनि वराणी ॾिनी कुझु बुत आहिनि जिन जी था पूॼा कयूं ऐं उन्हनि जी सेवा में लॻल रहंदा आहियूं قال هل يسمعونكم إذ تدعون أو ينفعونكم أو يضرون हुन पुछनि भला तव्हांजी ॿुधनि था जॾहिं तव्हां खेनि पुकारियो था या तव्हांखे को नफ़ो या नुक़सान पहुचाइनि था قالوا بل وجدنا آباءنا كذلك يفعلون हुननि जवाब ॾिनो न असल में असां पंहिंजनि अबनि ॾाॾनि खे ईअं कंदे ॾिठो आहे قال أفرأيتم ما كنتم تعبدون أنتم وآباؤكم
لكم الأقدمون तंहिंते इब्राहिम चयुनि कॾहिं तव्हां इन्हनि शयुनि खे ॾिठो बि आहे जिन जी बंदगी तव्हां ऐं तव्हांजा अॻु थी गुज़रियल अबा ॾाॾा कंदा आया आहिनि فإنهم عدو لي إلا رب العالمين الذي خلقني فهو يهدين والذي هو يطعمني ويسقين وإذا مرضت فهو يشفين والذي يميتني ثم يحيين والذي أطمع أن يغفر لي خطيئتي يوم الدين मुंहिंजा त इहे सभई दुश्मन आहिनि सवाइ हिकिड़े रब्बुल आलमीन जे जंहिं मूंखे पैदा कयो आहे ऐं पोइ उहो ई मूंखे रस्तो ॾेखारे थो ऐं उहो ई मूंखे खाराए प्यारे थो ऐं वरी जॾहिं बीमार थी पवां थो त उहो ई थो मूंखे शिफ़ा ॾे जेको मूंखे मारींदो ऐं वरी जीआरींदो ऐं जंहिंमें मूंखे उमीद आहे त हिसाब किताब जे ॾींहुं मुंहिंजूं ख़ताऊं माफ़ कंदो رب هب لي حكما وألحقني بالصالحين واجعل لي لسان صدق في الآخرين واجعلني من ورثة جنة النعيم واغفر لأبي إنه كان من الضالين ولا تخزني يوم يبعثون يوم لا ينفع مال ولا بنون إلا من أتى الله بقلب سليم ऐं मुंहिंजा रब मूंखे फ़ैसिले करण जी क़ाबिलियत अता कर ऐं मूंखे सालिहनि सां मिलाए ऐं बाद में अचण वारनि में मूंखे चङो नालो नामूस अता कजांइ ऐं मूंखे जन्नत जे वारसनि में शामिल कजांइ ऐं मुंहिंजे पीउ खे बि माफ़ कजांइ बेशक उहो त गुमराहनि मंझां आहे ऐं मूंखे उन जे ॾींहुं ख्वार न कजांइ जॾहिं सभु माण्हू वरी जीअरा करे उथारिया वेंदा जंहिं ॾींहुं न की माल को नफ़ो ॾींदो ऐं न वरी औलाद बाक़ी उन जी ॻाल्हि ॿी आहे जेको सही सालिम दिल आणे अल्लाह वटि हाज़िर थिए وأزلفت الجنة للمتقين وبرزت الجحيم للغاوين وقيل لهم أين ما كنتم تعبدون من دون الله هل ينصرونكم أو ينتصرون जन्नत परहेज़गारनि जे वेझो कई वेंदी ऐं दोज़ख भटकियल माण्हुनि जे साम्हूं खोले निर्वार कयो वेंदो ऐं खाउन पुछियो वेंदो त हाणे किथे आहिनि उहे जिन जी तव्हां अल्लाह खे छॾे पूॼा कंदा हुयो छा इहे तव्हांजी का मदद कनि पिया या भला पंहिंजो ई को बचाव करे सघनि था فكبكبوا فيها هم والغاوون وجنود إبليس أجمعون पोइ उहे महबूद ऐं उहे भटकियल माण्हू ऐं इब्लीस जा लश्कर सभई मंझसि हिक ॿिए जे मथां ऊंधा उछलाया वेंदा قالوا وهم فيها يختصمون تالله إن كنا لفي ضلال مبين إذ نسويكم برب العالمين وما أضلنا إلا المجرمون فما لنا من شافعين ولا صديق حميم فلو أن لنا كرة فنكون من المؤمنين उते उहे सभु पाण में झेड़ो मचाईंदा ऐं उहे भटकियल माण्हू चवंदा त अल्लाह जो कसम असां त पधरीअ गुमराहीअ में पियल हुआसीं
जंहिं वक़्तु तव्हांखे पे रब्बुल आलमीन जो मटु बणायोसो ऐं असांखे उन्हनि माण्हुनि गुमराह कयो हो जेकी ॾोहारी हुआ। हाणे न असांजो को सिफारिश कंदड़ आहे ऐं न वरी को सचो दोस्त। असांखे हिकु भेरो वरी मोटी वञण जो मौक़ो मिले त मोमिन बणिजी वञूं। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم। बेशक इन में हिकु वॾी निशानी आहे पर उन्हनि मां घणा माण्हू ईमान आणण वारा नाहिनि ऐं सची ॻाल्हि इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त आहे ऐं रहीम बि। كذبت قوم نوح المرسلين إذ قال لهم أخوهم نوح ألا تتقون। नूह जी क़ौम रसूलनि खे कूड़ो सॾियो। यादि करियो जॾहिं संदन भाउ नूह खेनि चयो हो त छा डिॼो नथा। إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين فاتقوا الله وأطيعون। मां तव्हां लाइ हिकु अमानत वारो रसूल आहियां, तंहिं करे तव्हां अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी फर्मा बरदारी करियो। मां तव्हां खां उन ई कम लाइ उजूरो नथो घुरां, मुंहिंजो अजुर त जहाननि जे पालनहार ते आहे। तंहिं करे अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत करियो। قالوا أنؤمن لك واتبعك الأرذلون। उन्हनि जवाब ॾिनो, छा असां तोखे मञूं हालांकि तुंहिंजी पैरवी त हेठिएं तबिके जे माण्हुनि ई कई आहे। قال وما علمي بما كانوا يعملون إن حسابهم إلا على ربي لو تشعرون। नूह जवाब ॾिनुनि, मूंखे कहिड़ी ख़बर त संदन अमल कहिड़ा आहिनि। उन्हनि जो हिसाब त मुंहिंजे रब वटि ई आहे जेकर त तव्हां का सम्झ धारियो। وما أنا بطارد المؤمنين إن أنا إلا نذير مبين। मुंहिंजो त इहो कमु नाहे त जेकी ईमान आणीनि तिन खे तड़े कढां, मां त फ़क़ति पधरो ड्रेजाड़ींदड़ आहियां। قالوا لئن لم تنته يا نوح لتكونن من المرجومين। उन्हनि चयो, ऐं नूह जेकॾहिं तूं न मुड़ी त तूं फटकार पियल माण्हुनि में शामिल थी वेंदे। قال رب إن قومي كذبون فافتح بيني وبينهم فتحا ونجني ومن معي من المؤمنين। नूह दुआ घुरी, ऐं मुंहिंजा रब मुंहिंजी क़ौम मूंखे कूड़ो सॼो आहे, हाणे तूं मुंहिंजे ऐं उन्हनि जे विच में चङो फ़ैसिलो करे छॾ ऐं मुंहिंजी ऐं जेकी मोमिन मूंसां आहिनि उन्हनि जी जिंद छॾाए। فأنجيناه ومن معه في الفلك المشحون ثم أغرقنا بعد الباقين। नेठि असां उनखे ऐं संदसि साथियुनि खे हिकु भरियल ॿेड़ीअ में बचाए वरितो ऐं खांसि पोइ बाक़ी बचियलनि खे ग़रक़ करे छॾियोसीं। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم। बेशक इन में हिकिड़ी निशानी आहे पर उन्हनि मां घणा माण्हू मञण वारा नाहिनि ऐं हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त बि आहे ऐं बाझारो बि। كذبت عاد المرسلين आद जी क़ौम रसूलनि खे कूड़ो सॾियो। إذ قال لهم أخوهم هود ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون
यादि कर जॾहिं संदन भाउ हूद खेनि चयो हो, छा तव्हां डिॼो नथा मां तव्हां लाइ वीसाह जोॻो रसूल आहियां, तंहिं करे तव्हां अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजे चवण ते हलो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين मां इन कम लाइ तव्हां खां को अजूरो नथो घुरां, मुंहिंजो अजुर त रब्बुल आलमीन ते आहे। أتبنون بكل ريع آية تعبثون وتتخذون مصانع لعلكم تخلدون भला इहो छा आहे जो हर बथाई हंध ते अजायो को यादगार था ॾियो ऐं वॾा वॾा महल था ठाहियो, ॼण त तव्हांखे सदाई रहणो आहे। وإذا بطشتم جبارين فاتقوا الله وأطيعون ऐं जॾहिं कंहिं ते हथ था विझो त ॾाढा बणिजी था विझो, पोइ तव्हां अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत करियो। واتقوا الذي أمدكم بما تعلمون أمدكم بأنعام وبنين وجنات وعيون إني أخاف عليكم عذاب يوم عظيم डिॼो उन खां जंहिं तव्हांखे उहो कुझु ॾिनो आहे जेकी तव्हां पाण ॼाणो था। तव्हांखे चौपायो माल ॾिनई ऐं औलाद ॾिनई, बाग़ ॾिनई ऐं चश्मा ॾिनई। मूंखे त तव्हांजे बारे में हिकिड़े वॾे ॾींहं जे अज़ाब जो डपु आहे। قالوا سواء علينا أوعظت أم لم تكن من الواعظين إن هذا إلا خلق الأولين وما نحن بمعذبين فكذبوه فأهلكناهم إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم उन्हनि जवाब ॾिनो, तूं नसीहत कर या न कर, असां लाइ मिड़ई बराबर आहे। इहे ॻाल्हियूं त असुल खां वठी ईअं ई पे हलंदियूं आयूं आहिनि ऐं असां त कॾहिं बि अज़ाब में पवण वारा न आहियूं। नेठि उन्हनि खेसि कूड़ो सॼो त असां खेनि बर्बाद करे छॾियो। बेशक इन में हिकिड़ी निशानी आहे, पर उन्हनि मां घणा माण्हू मञण वारा न आहिनि। ऐं हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त बि आहे ऐं बाज़ारो बि। كذبت ثمود المرسلين समूद रसूलनि खे कूड़ो सॼो। إذ قال لهم أخوهم صالح ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون याद कर जॾहिं संदन भाउ सालिया खेनि चयो, छा डिॼो नथा मां तव्हां लाइ हिकु भरोसे जोॻो रसूल आहियां, पोइ तव्हां अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजे चवण ते हलो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين मां उन्हीअ कम ते तव्हां खां को बि अजूरो नथो घुरां, मुंहिंजो अजुर त रब्बुल आलमीन ते आहे। أتتركون فيما هاهنا آمنين في جنات وعيون وزروع ونخل طلعها هضيم छा तव्हां उन्हनि सभिनी शयुनि मंझि जेकी हिते आहिनि बस ईअं ई सलामतीअ सां रहण ॾिना वेंदव, उन्हनि बाग़नि ऐं चश्मनि में ऐं उन्हनि ॿनियुनि ऐं खजुनि में जिन जा छुगा रस सां भरियल आहिनि। وتنحتون من الجبال بيوتا فارهين فاتقوا الله وأطيعون तव्हां जबल टुके आख़िर जी उन्हनि में जायूं ठाहियो था, अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी फर्मा बरदारी करियो।
ولا تطيعوا أمر المسرفين الذين يفسدون في الأرض ولا يصلحون उन्हनि छुड़वाग माण्हुनि जी ॻाल्हियुनि ते बिना न हलो जेकी ज़मीन में ख़राबियूं पैदा कनि था ऐं सुधारो नथा आणीनि قالوا إنما أنت من المسحرين ما أنت إلا بشر مثلنا فأت بآية إن كنت من الصادقين उन्हनि चयुसि तूं त रुगो को जादू कयल माण्हू आहीं असां जहिड़े हिकिड़े बशर खां सवाइ ॿियो छा आहीं आण का निशानी जेकॾहिं तूं सचो आहीं قال هذه ناقة لها شرب ولكم شرب يوم معلوم ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب يوم عظيم सालिह चयुनि हीअ अथव ॾाची हिकिड़ो ॾींहुं हिन जे पाणी पीअण लाइ आहे ऐं हिकिड़ो तव्हां सभिनी जे पाणी वठण लाइ इन सां का बि हथ चुरांद न कजो न त हिकु वॾे ॾींहं वारो अज़ाब अची तव्हांखे काबू कंदो فعقروها فأصبحوا نادمين فأخذهم العذاب إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم मगर उन्हनि संदसि खुचूं कपे छॾियूं ऐं पोइ ॾाढो पछताइण लॻा पोइ अज़ाब अची खेनि पकड़ियो बेशक इन में हिकु निशानी आहे पर उन्हनि मां घणा मञण वारा न आहिनि ऐं हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त बि आहे ऐं रहीम बि كذبت قوم لوط المرسلين लूत जी क़ौम रसूलनि खे कूड़ो सॼो إذ قال لهم أخوهم لوط ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون यादि करियो जॾहिं संदन भाउ लूत खेनि चयो हो छा तव्हां डिॼो नथा मां बि तव्हां लाइ हिकु अमानत वारो रसूल आहियां पोइ तव्हां अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी फरमाबरदारी करियो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين मां इन लाइ तव्हां खां को बि अजूरो नथो घुरां मुंहिंजो अजुर त जहाननि जे पालणहार ते आहे أتأتون الذكران من العالمين وتذرون ما خلق لكم ربكم من أزواجكم بل أنتم قوم عادون छा तव्हां दुनिया जी मखलूक मां मर्दनि वटि था वञो ऐं तव्हांजे ज़ालुनि में तव्हांजे रब तव्हां लाइ जो कुझु पैदा कयो आहे उनखे छॾे था ॾियो असुल ॻाल्हि इहा आहे त तव्हां माण्हू लीकाई लंघे विया आहियो قالوا لئن لم تنته يا لوط لتكونن من المخرجين उन्हनि चयो ऐं लूत जे तूं उन्हनि ॻाल्हियुनि खां पासो न कयो त तोखे बि असांजे आवाज़ुनि मां तड़े कढियल माण्हुनि में शामिल थियणो पवंदो قال إني لعملكم من القالين رب نجني وأهلي مما يعملون हुन चयुनि मां त तव्हांजे कुदनि करतूतनि ते सख़्त बुछा करण वारनि मां आहियां ऐं मुंहिंजा रब तूं मूंखे ऐं मुंहिंजी आकए खे इन्हनि जे कुदनि कमनि खां छुटकारो ॾे فنجيناه وأهله أجمعين إلا عجوزا في الغابرين ثم دمرنا الآخرين وأمطرنا عليهم مطرا فساء
مطر المنذرين पोइ असां खेसि ऐं संदसि सारे कुटुंब खे बचाए वरितो सवाइ हिक पोड़ीअ जे जेका पोइ ते रहिजी वञण वारनि मां हुई पोइ रहियल सभिनी माण्हुनि खे तबाह करे छॾियोसूं ऐं मथनि हिकिड़ी बरसात वसाईसूं ॾाढी बुछड़ी हुई उहा बरसात जेका उन्हनि रेॼारियल माण्हुनि मथां नाज़ुल थी إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم बिला शक इन में हिकु निशानी आहे मगर उन्हनि मां घणा मञण वारा नाहिनि ऐं हक़ीक़त में तुंहिंजो रब ज़बरदस्त बि आहे ऐं रहम करण वारो बि كذب أصحاب الأيكة المرسلين एका वारनि रसूलनि खे कूड़ो सॾियो إذ قال لهم شعيب ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون यादि कर जॾहिं शोएब खेनि चयो हो त छा तव्हां डिॼो नथा मां तव्हां लाइ हिकु एतबार जोॻो रसूल आहियां तंहिं करे तव्हां अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत करियो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين मां हिन लाइ तव्हां खां को बि अजूरो नथो घुरां मुंहिंजो अजुर त रब्बुल आलमीन ते आहे أوفوا الكيل ولا تكونوا من المخسرين وزنوا بالقسطاس المستقيم ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تعثوا في الأرض مفسدين واتقوا الذي خلقكم والجبلة الأولين माप पूरी तरह भरे ॾियो ऐं कंहिंखे घटि न ॾियो सही ताराज़ीअ सां तोरियो ऐं माण्हुनि खे संदन शयूं घटि न ॾियो ज़मीन में फसाद न विझंदा वठो ऐं उन ई हस्तीअ खां डिॼो जंहिं तव्हां खे ऐं अॻियनि नसलनि खे पैदा कयो आहे قالوا إنما أنت من المسحرين وما أنت إلا بشر مثلنا وإن نظنك لمن الكاذبين فأسقط علينا كسفا من السماء إن كنت من الصادقين उन्हनि चयो तूं त रुगो को जादू कयल शख़्स आहीं ऐं आहीं बि त रुगो असां जहिड़ो ई बशर ऐं असां त तोखे कूड़ो था समझूं भला जेकॾहिं तूं सचो आहीं त असां ते आसमान जो को टुकड़ो किराए ॾेखार قال ربي أعلم بما تعملون فكذبوه فأخذهم عذاب يوم الظلة إنه كان عذاب يوم عظيم शोएब चयनि मुंहिंजो रब ॼाणे थो जेको तव्हां कयो था उन्हनि खेसि कूड़ो सॼियो नेठ छटीअ वारे ॾींहं जे अज़ाब अची खेनि सोघो झलियो ऐं उहो ॾाढे खौफ़नाक ॾींहं वारो अज़ाब हो إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم बेशक इन में हिकिड़ी निशानी आहे मगर उन्हनि मां घणा माण्हू मञण वारा नाहिनि ऐं हक़ीक़त हीअ आहे त तुंहिंजो रब ज़बरदस्त बि आहे ऐं बाज कंदड़ बि وإنه لتنزيل رب العالمين نزل به الروح الأمين على قلبك لتكون من المنذرين بلسان عربي مبين وإنه لفي زبر الأولين
रब्बुल आलमीन तरफ़ां नाज़िल कयल आहे, जंहिंखे साण खणी अमानत वारो रूह अची लथो आहे तुंहिंजी दिल ते, तां त तूं उन्हनि माण्हुनि में शामिल थिए जेकी ख़बरदार करण वारा आहिनि, साफ़ चिटी अरबी ज़बान में। ऐं इहो त आगाटनि माण्हुनि वारनि किताबनि में बि मौजूद आहे। أولم يكن لهم آية أن يعلمه علماء بني إسرائيل छा उन्हनि लाइ इहा का निशानी नाहे जो उनखे बनी इसराईल जा आलिम ॼाणनि था। ولو نزلناه على بعض الأعجمين فقرأه عليهم ما كانوا به مؤمنين जेकॾहिं असां इनखे कंहिं अजमीअ ते बि खणी लाहियूं हा ऐं इहो हू खेनि पढ़ी ॿुधाए हा त बि न मञनि हा। كذلك سلكناه في قلوب المجرمين لا يؤمنون به حتى يروا العذاب الأليم فيأتيهم بغتة وهم لا يشعرون فيقولوا هل نحن منظرون अहिड़ीअ तरह असां हिनखे ॾोहारियुनि जे दिलनि में दाख़िल कयो आहे तो हू इन ते ईमान न आणींदा जेसीं ताईं दर्दनाक अज़ाब न ॾिसनि। पोइ जॾहिं उहो ओचितो ई अची उन्हनि ते पवंदो आहे जो खेनि का ख़बर ई न हूंदी आहे त पोइ चवंदा आहिनि त छा असांखे हाणे का मोहलत मिली सघे थी। أفبعذابنا يستعجلون أفرأيت إن متعناهم سنين ثم جاءهم ما كانوا يوعدون ما أغنى عنهم ما كانوا يمتعون त छा इहे माण्हू असांजे अज़ाब लाइ था तकड़ कनि तो को उन ॻाल्हि ते गौर कयो आहे त जेकॾहिं असां खेनि सालनि जा साल ऐश करण जी मोहलत बि ॾेई छॾियूं पोइ उहा ई शइ पेश अचेनि जंहिंखां खेनि डेॼारियो पियो वञे त उहो ज़िंदगी गुज़ारण जो सामान जेको खेनि मिलियल आहे सो संदन कहिड़े कम ईंदो। وما أهلكنا من قرية إلا لها منذرون ذكرى وما كنا ظالمين असां कॾहिं बि कंहिं ॻोठ खे सवाइ उन जे हलाक न कयो जो उन लाइ डेॼारण वारा मौजूद हुआ नसीहत करण लाइ ऐं असां को ज़ालिम न हुआसीं। وما تنزلت به الشياطين وما ينبغي لهم وما يستطيعون إنهم عن السمع لمعزولون हिनखे शैतान खणी कोन लथा आहिनि न कि उहो कमु खेनि सूंहे थो ऐं न वरी हू ईअं ई करे सघनि था हू त हिन जे ॿुधण खां बि परे रखिया विया आहिनि। فلا تدع مع الله إلها آخر فتكون من المعذبين وأنذر عشيرتك الأقربين واخفض جناحك لمن اتبعك من المؤمنين فإن عصوك فقل إني بريء مما تعملون तंहिं करे ऐं नबी अल्लाह सां गॾु कंहिं बि ॿिए माबूद खे न सॾ न त तूं बि सज़ा भोगण वारनि मां थी पवंदे। पंहिंजनि वेझे में वेझनि अज़ीज़नि क़रीबनि खे डेॼार ऐं ईमान आणण वारनि मां जेके माण्हू तुंहिंजी पैरवी अख़्तियार कनि त उन्हनि सां नरमीअ सां पेश अच पर जेकॾहिं तुंहिंजी बेफ़रमानी कनि त चई छॾीन त जेकी तव्हां करियो था मां उन जो ज़िम्मेवार न आहियां। وتوكل على العزيز الرحيم الذي يراك حين تقوم وتقلبك في الساجدين إنه هو السميع العليم ऐं उन ज़बरदस्त ऐं बाज़ारे ते भरोसो कर जेको तोखे उन वक़्तु पियो ॾिसंदो आहे जॾहिं तूं उथंदो आहीं
ऐं सजदो कंदड़नि जे विच में तुंहिंजी चुरपुर खे बि पियो ॾिसंदो आहे। हू त सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। هل أنبئكم على من تنزل الشياطين تنزل على كل أفاك أثيم يلقون السمع وأكثرهم كاذبون इंसानो, छा मां तव्हांखे ॿुधायां त शैतान कंहिं ते लहंदा आहिनि? उहे हर कूड़ ठाहींदड़ बदकार ते लहंदा आहिनि। ॿुधल सुधल ॻाल्हियूं कननि में विझंदा आहिनि ऐं उन्हनि मां घणा कूड़ा हूंदा आहिनि। والشعراء يتبعهم الغاوون ألم تر أنهم في كل واد يهيمون وأنهم يقولون ما لا يفعلون إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وذكروا الله كثيرا وانتصروا من بعد ما ظلموا وسيعلم الذين ظلموا أي منقلب ينقلبون। बाक़ी शाइरनि जे कढ त भटकियल माण्हू ई लॻंदा आहिनि। ॾिठो न अथई छा त उहे सभु कंहिं मैदान में पिया भटकंदा वतंदा आहिनि ऐं उहे ॻाल्हियूं चवंदा आहिनि जेकी पाण न कंदा आहिनि। बाक़ी उन्हनि जी ॻाल्हि ॿी आहे जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कयाऊं ऐं अल्लाह खे तमामु घणो यादि कयाऊं ऐं जॾहिं मथनि ज़ुल्म थियो त फ़क़ति बदिलो वरिताऊं ऐं ज़ुल्म कंदड़नि खे सिघो ई मालूम थी वेंदो त उहे कहिड़ीअ पछाड़ीअ ॾांहुं मोटनि था।